भाई लोग, हमारा नाम है जय और आप लोग देखा तनी द जय का शो। वीडियो स्टार्ट करे से पहले आप लोग के एगो बात बताओ तनी कि अगर हमारे चैनल पर आप लोग नतून बड़ा जाना तो देखल है रेड कलर के सब्सक्राइब बटन हो ओकरा के दबा के पहले चैनल के सब्सक्राइब कर लो जा, ताकि नतून नतून वीडियो हम अपलोड करें हंसे वाला तो आप लोग के पास सबसे पहले पहुंची। तो स्टार्ट करल जा। आज की वीडियो बहुत ही मजेदार होखे वाला बा, बहुत ही कॉमेडी बा, बहुत ही हंसी वाला वीडियो बावे। तो आप लोग लास्ट तक वीडियो जरूर देखें, बहुत मजा आई। लास्ट तक एकदम जरूर वीडियो देखें। लौकल सना तनी सादा बन जाई त ठीक है। रह पहले मुंड गरम करे दा, जवन हुई तवन देखल जाए। रे देखा एबरा कहीं जइहे मत, एबरा घर ही रहे के बाटे। तुम्हारे सुधरबा ना। जब सर्व यात्रा जानी जब जानी तब तेरे टोके के रहेला। जब जान तरह के वीडियो में ना जानी तो तू का बार टोकेला। ना एबरा काम बाटे। का काम बाबे? टोकनी ना हमारे बीच में टोकनी ना। तेरा काम तो रोज रहेला। जब कहीं जानी तबे तेरा काम रहेला। रात भर घरे रही ना तेरा काम रहेला। जेका का ह? तनी हने आओ तो बाबू। का बोला ना सुनो तनी। काम बाटे जेक भाई ने आओ। बोला का बात सुनते बनी। आओ ये तनु बताओ तनी। का? का चीज? तनी देखते हिए को हमार गिर गेल बाटे चार आना। कहां बा? खाली टिकटॉक बनावता रहता है। जाता रहा खराब, जाता रहा खराब, जाता रहा खराब। बाप बेटा छोड़ दो छोड़ दो छोड़ दो, जवान बेटा पे हाथ ना उठावे के। छोड़ ना कर, जाता रहा खराब। छोड़ दो छोड़ दो छोड़ दो छोड़ दो छोड़ दो। ई जाता रहा खराब कर दे। रह तो बहुत हो रहा है। जब बोला तो मन बढ़ गइल बाटे एकदम एक। का ये फिल्म के हीरो भइल बड़ल तो दोनों जना। हां बैठ बैठ, जवान बेटा पे हाथ ना उठावल जाला। तू ना बैठ, इनका हरमेश के आदत पे हरमेश जब कहीं जानी उठता भी ऐसी कर। बैठ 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 आराम से बैठ। आ तू जवान बेटा पे हाथ ना उठावा। का करी, मजबूर कर देता हाथ तू बुढ़ापा में उठावे। सठिया गेल बड़ा का एकदम। बहुत ठोक लेला। कहियो हम जहिया हम ठोकेम नु त ये तू बुझ जी। बैठ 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 आराम से बैठ बाबू, आराम से बैठ। ए कुर्सी लेके आओ, बैठे कहीं करा के। यही खातिर बेचैन रहल ह। मार के हड्डी छटका दे बड़ा। चैन से रही के नहीं खाया, खाली एमे से मम्मी एमे बैठ से। आराम से बैठिए। टूटल बा। बैठा जा हो। ठीक बा बैठा तनी। तू तो टूटले बेटे। आराम से बैठे के बाबे। कोनो बात नहीं चल जाए। देखू ये बार तोरा के देखे खती तिलकहरू आवतर स, ओही से कहतनी कि एबरा कहीं जइहे मत, ठीक बा? तो ई बतिये प्यार से तो कह सकत रह। ठोके के का जरूरी रहल ह? तो बहुत दिन से समझावत रहनी, लेकिन तू ना समझत रहले। अभी समझ में आ गइल नु। ओही से तनी बड़ों के कहना माने के चाही। अच्छा ठीक बाबे। देख बाबू, यही से कहतनी कि तनी झाड़ झूर के ठीक से रहो। उ आदमी जौन बड़ा सा बहुत रईस खानदान के बड़ा सा, तो तनी हमनियों के अपन पर्सनैलिटी देखावे के पड़ी। काटनी को ठीक कहतनी। हाँ चाचा ठीके कहा तारा। चाची ये गईले के बाद ये घर पूरा सुनसान लागत अटे। अब पतो ये तो घर में एकदम रौनक बन जाई। ई तो बात बा, लेकिन ये तो बाबू के समझावत नहीं, लेकिन ई समझे नहीं आवत। खाली खाली प्रकाश शादी करबा नु। तनी तू ही समझा द ठीक से। पूछ ता अपन बाबूजी के बात मान। ये तेरे कहा तरह तेरी कर। तो ठीक बा। आवे द अगुआ तो आके देख के भाग के तरह तो हमरो खराबे लागेला नु। तो तू हरकत ऐसा करे वही से भाग जाला सर। हाँ हेलो, हाँ नमस्कार। हाँ ठीक बा, आई सब है आई सब है। कहाँ ले पहुँचल बानी जा? हाँ कारी खाना। अच्छा ठीक बा ठीक बा। हाँ आई सब है, रखा तनी। जेका सामान सब तैयार बानू? हाँ तिलकहरू लावत लो। हाँ ठीक बाबे। हो जी सब व्यवस्था बे। हाँ तो चल के सब व्यवस्था करे के पड़ी, ठीक बा? ठीक बाबे। हाँ आई सब बैठी सब। जेका खटिया लिया। तो आवे में कोनो दिक्कत ना भइल? ना कोनो दिक्कत ना भइल। ठीक है सही है।
अच्छा चल ठीक है खाना से आवे में दिक्कत भइला तनी तनी ना बहुत दिक्कत भइला। अरे छोड़ी तनी मेरी खराब बा रास्ता मुझे जाता तनी बालू वाला लेके जाता सर ट्रैक्टर में वैसे तनी रास्ता खराब बाटे वो बात के छोड़ी। अच्छा तो टिंकू तो नाश्ता पानी के व्यवस्था होखो। ठीक बाटे। हाँ देख लो कुल लिया लो नाश्ता पानी करा दिया। हाँ तो बाबू और ही सब समाचार ठीक बानू। हाँ ठीक बा। आ तार बाबूजी नहीं खन लौकत काहे ना आइल ह। उनकर तनी तबीयत खराब बा वैसे ना आइल हम। अच्छा ई बात बा। हाँ समय समय के बात बा सब समय एके बराबर ना चलेला। हाँ तनी वो सठिया गेल बा बुढ़ापा पर तो चले नहीं खन सकत। हाँ बात तो सही कहत रह। अब ई जिंदगी के का गारंटी बा। हाँ। सब करा तो जाही के बतन ना। चॉकलेट से के पानी पिया वाला रे। बाबू तू पानी पी ल। ठीक बा होई। हाय चॉकलेट से के नाश्ता पानी करावेला रे। तो टिंकू पानी ना पी लो ले जा। ठीक बाटे। अरे नाश्ता लेके गइल लो। जगह में तो पानी नहीं खे हो। हां बाटे। देखा ना कैसन आदमी बनल ना नाश्ते करावलो ना पानी पियावलो। अच्छा ठीक बा नाश्ता पानी तो होत रही तनी बबुआ के बोलाई देख लेहल जा। हाँ बात तो ठीक है कहता रह। का नाश्ता पानी करवाए महाराज जग में तो पानी नहीं खे। आ नाश्ता लेके आइल तो घुराइए के लेके चल गेल लो। नहीं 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 बाबू ऐसा बात नहीं है हम पानी मंगा देते नहीं अब वही है टेंशन लेना के अथी नहीं है। बाबू पनिया लेके आओ। का मर दे कैसन बाल्टी में पानी लेके आइल बड़ा बुझाता है नहीं हगल हगल लागल बा। कैसन पानी लिए लो बाबू। बाबा तू ही चिल्लात ला लेटी का जा तू ही चिल्लात ला पानी लिया पाए तू पानी लेके चाह के नहीं। ये महाराज कैसन आदमी बा जा द्वार पे बुला के बड़ घनघोर बेइज्जती करता जा। नहीं नहीं महाराज ऐसा काहे कहता नहीं। ए बार त ई गड्ढवा हमनी के पानी पी जा ये इतना दिन खराब हो गेल बा हमनी के। का रे तन के ना कटुआ पर हमार लागल बड़ा सन ना चल लेके जो। का महाराज रउआ के यहाँ के इहे रिवाज है कि मिठाई लिया के लेके चल जाए जा पानी आने में जा तो जग में पानिए ना रही या गुह वाला पानी लिया के पियाए जा हमनी सन के। बोली तो ऐसा कहीं होला। अच्छा ठीक बाटे ठीक कोई ले जा कुल उठा के। अरे हटाओ मर दे कुल ओई बार से नौटंकी बना के दे बालो लइका बोलावा बैठे ले बालो ओई बार से। आवत आवत लइका आवत टेंशन मत लो। हां तब बबुआ के बोलाई देख लेहल जा। अच्छा ठीक बा खबर दियाइल बा अही अल्लाह बा अब। ए कहां बाड़े रे है ना पानी ई जा चल आ देखे खातिर आइल बड़ो तोरा के। अच्छा तनी देखा ना ठीक लागत है हीरो ऐसा लागत है नु। हां हीरो ऐसा लागत रे चल आजियो तोर शादी नहीं के हो चल। तो रुका तनी हीरो झाला बता तनी सर। हां रख चल। अरे को देखा ठीक लागत है नु। अरे तो पूरा ठीक लागत रे आजियो शादी नहीं हो चल। प्रणाम प्रणाम। बैठ बैठ जा बैठ। हाँ तो ठीक बा जौन पूछे के बा पूछ रही लइकवा इहे ह। हां का नाम है बाबू। जय प्रकाश उर्फ जय का। पढ़ाई कहाँ तक भइल बा। पढ़ाई पहले तो मंदिर पर पढ़ने जा बगानी में ओकरा बाद नौतुन बाजार फार्मा पार होते हुए कारखाना लंका महाविद्यालय के पढ़ले बनी जा। अरे मर्द हमार कहे के मतलब कितना क्लास तक पढ़ले बड़ो। अच्छा टीटीएमपी टीटीएमपी डिग्री लगा टीटीएमपी क्या कहला बहुत बड़का डिग्री से मतलब ना बुझला टीटीएमपी के। टान टून के मैट्रिक पास। ए मर्दवा अच्छा ठीक बा और सब तो सब ठीक बा। काम धाम का होला। काम तो मैंने यूट्यूब पर वीडियो बनावे नहीं। अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो प्लीज लाइक कमेंट शेयर कर लो और हमारे चैनल का नाम बता जाए कसो तब पसंद आई तो प्लीज लाइक कमेंट शेयर चैनल सब्सक्राइब करो। चैनल सब्सक्राइब करना ना भूले। ऐसा आप लोग के होनहार लइका पूरा जिला जवार में ना मिली आप लोग के। तब जी हाँ लइकवा कोनो गुटखा उटका दारू शराब नशा वसा तो ना नु करेला।
ना ना ऐसन कोनो बात नहीं खे। गुटखा दारू से तो दूर दूर तक ओकर कोनो ताल्लुक नहीं खे। ऐसे आसपास में पूछ सकत नहीं जा। ऐसन दामाद तो गर्भवतियों लेके खोजला से ना मिली रउआ सबके। ठीक बा। हेलो हेलो कौन? अच्छा अच्छा तू हवा लेकवा के कहत ल हम लोग जी बोले नशा वसा ना करेला ई का हो? हाँ मुर्गा ना खाए के। हाँ ठीक बा ठीक बा ठीक बा। का महाराज है का हो? रउआ त कहत नहीं कि लइकवा कौनो नशा वसा ना करेला, दारू शराब कुछ ना पिएला। आ फोनवा आइला त फोनवा पर बात चलत रहा दुकान की बोले सरवा इहो बियाहवा ना पार्टी होई दरुया कुछ ना कुछ जुगती जरूर लगाए को पड़ी। रोकल सार रोकल। अरे रे हमहू यही के खोजत रहनी साला मिलते ना रहल हो। कर जे कहीं का हटे रे अरे हमार ना हो के कर ई दुकानिया पे जात रही तो टिकटक से मंगा लियो न तो उहे लेके ने देबे के भुला गनी बगलिए में रह गेल ह। तो ई हमार ना हो जानते बड़ा कि हम ना खाइन तो हम लेके का करे। कारे फोनवा पे का सुनी ह मुर्गा दारू पार्टी। अरे वो हमरा के फोन के कहत रहल कि पार्टी करे के तो हम कहनिए कि ना पटिया ना करे के। हम जानते बड़ा कि मुर्गा में कोरोना वायरस हो गेल तो हम उहे नु कहनिए कि मुर्गा ना खाए के। आ दारू जानते बड़ा कि हम ना पीन उहे नु कहनिए कि दारूया ना पिए के आ पार्टियो ना करे के। हम इहे नु कहनी ह कि मुर्गा ना खाए के पार्टी ना करे के। तब कहले के समझ के बात आदमी समझ लेता तो हम का करे। सुन लेनी लोग नु आप लोग ये न कहनी ह। हां हमनी के कुछ अलगे बुझा के रहल है। गलत फहमी दूर हो गेल नु। हां ठीक बा। हाँ तब ठीक बा नु। हाँ हाँ लइका ठीक बा पसंद बड़ा। हाँ ठीक बा बाबू तू जा घर। ठीक है प्रणाम प्रणाम। हाँ ठीक बा तब चलते हैं जा प्रणाम। और एगो कोनो अच्छा दिन देख के आ बाबूजी के भेजवा दे मुझे दिनों धरा जाई। अच्छा अच्छा हाँ तो ठीक बा चले के तब। हाँ ठीक बा। ओ एगो बात कही खराब ना पाइम रहुआ ना खराब में कौन बात। तनी एगो बाबू के फोटो वोटो मंगवा दी ना घरवा के दिमिया देख ली तो ठीक है रही। हाँ बात तो ठीक है कहा तारा। टिंकू हाँ बाबू के फोटो एगो लिया के दे दो। ठीक बा। अरे जाएगा का फोटो एगो दे तो देख नहरू लो मांगल हलो। तो एजू देख के पेट ना भरल का कि फोटो मांगत रहलो। बकलोले है का पूरा बकलोले रह गेले का बकलोल रह गेले। ये तिहलो देख ललो ओये ये तो तोर मलियो देख ली। ई साला ई तो बात हम सोचबे ना कहीं। ओही से कहली के पूरा बकलोले बाड़े बकलोले रह जीबे। अच्छा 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 देख तो कौन फोटो ये दिहल जाए में से। ई नहीं से ठीक इहो नहीं से ठीक। आपन फोटो दिखाओ तेरी झकास की देख के एकदम दिल खुश हो जाओ कर। का उघरले पुघरले बड़े को नहीं से नीमन देख के देना। क्यों दे दी छठिया पूजा में खींचे नहीं तो दे दी कि मेलवा में वाला दे दी। ए देख कोनो झकास लोको से तौने दे दे एकदम। हो दे तन है ये स्टूडियो में वाला हो। हाँ तो ये बार दे दे के एकदम देख एकदम भौजी खुश हो जाओ। ठीक बरो फाइल लेके जी। ठीक बात। हाँ ठीक बात। हाँ तो ठीक बात एकदम। हाँ लग जा जयप्रकाश के फोटो ये। अच्छा ये है। हाँ ये हटे। ठीक बा ली जा बाबू के फोटो ये है। ठीक बा तब चलते हैं प्रणाम। हाँ प्रणाम ठीक बाटे। ठीक बा। जाइलो। ठीक बा। जयका है ना तो अरे देखा आप पटरा बैठ बैठ आवा भैया बैठ है जा बैठ। आते गुटखा खइबे शेखर खइबे दारू पिएबे हमार चूल्हा फुकत फुकत दाना उखड़ गइल बाटे। आ तो नौटंकी नहीं छोड़। छोड़ केसव एकरा हाड़े हल्दी लगा दो तब ये सुधारी। जानते बड़े सुधारे वाला लइका नहीं खेता हार। ई लड़का एकदम हमरा के परेशान मारे खातिर बोला बता रहो। भ देले बाटे बियाह न तबे तू मारत तो का करे इहो तो कट गए कटत बचत बचल हटे।
हाँ ओ बड़ा के मार के ठेंगना तुले बड़ा पर पीठ तुले बड़ा। दूगो कट गई इहो कट गई रही तब का भई रही कैसे शादी हाँ? चला कट जा घर में जा घर में जा। नाटक क के ध देला बड़ा एकदम और तोहरा मर्द हरदम जवान लगे के नानू मारे के चाहिए जब ना तब तू मारत रहता। का करे बात सुनता ही नहीं खेता। चला शादी कैसे में कर कह दा बस। हाँ सोचा तो बानी के केहू तरी एकर ए लगन में पार का हो जाई तो ठीक रहला। बस कैसे ना लड़की शादी करा दे। हाँ ठीक बच्चा जा तनी 4 बज गइल बा पड़िया के तनी लेला पानी करे के बच्चा। अच्छा अच्छा ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बाटे हाँ, तो ठीक बा फेंक बोला चल ये कौन बात है तो अच्छा। जवान लगे के फेंक नत मरियो नहीं तो कहियो आई पी के नु तो तोहर के गाय दी तो बस। अच्छा ठीक बा हाँ, ठीक बा फिर ठीक बा ऐसा धा घर में। हाँ ठीक बा हई बड़का लइका